उदलगुड़ी जिला के पनेरी चाय बागान में आज एगो गुई सांप मिले से बागान में कुछ समय तक सनसनी मच गेलक। जानकारी के अनुसार चाय बागान के लाइन घर के आंगना में एगो महिला सबसे पहले ई गुई सांप के देखेला। उकर पीछे स्थानीय छोड़ा छोड़ी मन ताड़ाताड़ी उ जगह पहुंचे ना और सुरक्षित रूप से गुई सांप तक उद्धार करे के लाई काम शुरू कर देवे ना। बहुत समय के चेष्टा के अंत में स्थानीय युवक युवती मन गुई सांप तक सफल रूप से नियंत्रण में लाने में सक्षम होवे ना। पीछे ओहे स्थानीय राइज पानेरी वन विभाग के घटना के बारे में जानकारी प्रदान कराइना और खबर पाते ही वन विभाग के कर्मचारी मन घटनास्थली में पहुंच के गुई सांप तक अपन जिम्मा में लेवेना। वन विभाग के कर्मचारी मन स्थानीय युवक युवती मनक उमन के निडरता और जागरूकता के प्रशंसा करते हुए आभार व्यक्त करायना। संगे संगे उद्धार करल गुई सांप तके सही सलामत ननई संरक्षित वनांचल में छोड़ आलाई कह के संवादिक मन के जाने के लिए देवेना। स्थानीय राइज जंगल के जीव जंतु के सुरक्षा निश्चित करार संगे संगे जंगली जानवर देख पले डराई घबराई के बजाय वन विभाग के जानकारी देवे के लाई सबाई के आह्वान जनाइना। পানেৰী বাগানত এটা গুই সাপ পালোঁ। আপোনালোকৰ যুৱসকলে এইটো পালে, পাই পেলাই আমাক ফৰেষ্টক গতালে। আমি এইটো নুনাই ৰেঞ্জত এৰি দিম। এইখিনিয়ে বহুত বহুত ভাল লাগিল এইটো ধৰি পেলাই আমাক দিয়াৰ কাৰণে ফৰেষ্টক। এইটো গুই বুলি কয়, গুই সাপ বুলি কয়।